17 तारीख जानेराची 2025 क्रायसन आनी ओलिविया दोगांय आयच्या दिसाक आयकोन आयल्यांत मीर मायेरू जाय सायबीणी आयकोन घे तांचे एक साकरी फीर आयजोल दीस क्रायसनाचो तसो तुमच्या काजाराचो काजाराक वर्सां जातात 25 विस्वासान मोगाक रावल्यात म्हूण एकामेकाक देवान बेळसांवां घातल्यात तुमचेर दी बरी भलायकी सोदान दवरूंक सुखी कुटुंब आसा ते सुवातेर वायट वेगनांतली निवार जावन तूं तांचो आदार पयस करो दुरुस्ताचे कांटे वाटेर मोगार घाल नाका तूं फोटीक जागो दिवन सांबाळात बांदलोलो घोटेर चार्ल्टन क्लेटन क्लिवन ते गोंय माय पायचे ओ कोंड कांबे वाडोवंक शिकोवंक तुमकां मायन पायन वारवयलां आपले रोगताचे तेंबे मोरोसोर तुमच्या सांगाता वायट बोऱ्याक विसरो नाकात रावोंक उबे आयशी गोप कोत्तात गिन्यानान हजार जावन बायले तोच घरान दोशीं जावशात भावसाप सुबे शिकोप तुमकां दिवन हांगा थंयसर धांवन दाडा गालफान तारवार पावलो काम करून सोमदिरान बिरांतीच्या उरिसलारान जीव उरिस्कार घालता आपलो माय तुमची जावंक ना मुदार भुतांचो कांदार घेवन बार दीस सोंपोसोर वावर कोत्ता सोगलो तेगूय पूत दोरात मोनान कोस तांचे एकाच खिणान विसरो नाकात घेवन बदलो उत्सव काजाराचो रोज तेल्या देवान केला फावो संवसार सोंपोसोर मोगान फारीक कोर 7 वर्साक रामेंदोर जिवो काजार देवान गोडला मनशा मोडीना काय घालून गावो आयज दोगांयनी आल्तारार उसाय सायबीणीच्या मुखार परत दोल्ला पुरावो आयज सगल्यांच्या नांवान परबीं या फुकसांवान दिता बापाक घालून मुखार कोरपेचें बेळसांव घाल कुशाल दोर सोदां काल चिंतना जायना जावंक मुदार जिवीत तुमचें फुडलें चोर तोर मोगान ताणलें केन्नाच सांडचो ना देव पोदवेदार ताणेंच केलां कोळीत वाट सोतानीक जिवीत म्हणटा पोत जेजू सोडवंडार सावद मोगी सोंपयता सगल्याच्या नांवान हांव येता तुमकां पोर जोडीत फुडार